सिस्टम पाड़ देंगे। माँ, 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 मैं तेरा बेटा हूँ माँ। मैं जो भी मांग झांग के आता हूँ माँ, मेरी डौकी झटक के खा जाती है माँ। माँ, मैं तेरा बेटा हूँ माँ। कितने दर्द सहे हैं, फिर भी कुछ ना कहे हैं माँ। मैं तेरा बेटा हूँ माँ। कभू सुक्खा रोटी है तो कभी चटनी बासी है माँ। माँ, वो उसर पुसर के खाती है और मैं रो रो के बर्तन धोता हूँ माँ। माँ, मैं तेरा बेटा हूँ माँ। वो रोज रोज मुझे झाड़ू से मारती है और मैं कांय कांय चिल्लाता हूँ माँ। मैं तेरा बेटा हूँ माँ। रोज तमाशा होथे हमर घर दाई वो। अरे यार, ये सारा बेटा टूरा मन एको झन नहीं दिखत हे, साले मन कहाँ मर गे ते? साले पूरा मंदिर के काम बचे हे, कल से नवरात्रि चालू होने वाला है। अरे कोनो हवव का रे सारा बेटा हो, ओधम ओधम सपने मपटे, एक कन खोर पार तो निकलो। अरे त्या हो दया भैया, इतना मुंह फाड़ फाड़ के तेहो बोलो बोलो चिल्ला रहे हो। ते यहाँ कदे ढाले टपकेस रे साले तोतवा? अरे मैं तो तुप ताप पेड़ के ऊपर बैठा था भैया, आप ही तोलिया टाइप ते मुंह तो ऊपर तक ते चिल्ला रहे थे। मेरे तो लगा आप मेरे तो चिल्ला रहे थे, तो फट ते तुत दिया। सुन बे साले तोतवा, वो पेंटा टूरा है नहीं? अरे का नाम है जी ओकर, महूँ साले भुलावत हों, मुंह पर है। अरे वो चाय पत्ती गेल का किथे रे? चाय में बचे रहिथे तेला। अरे ते थादल तिथत ता तो। हाँ, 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 वो पेंटा टूरा खादा, वो साले तीरथ लाबे त रे, वो साले हा 2 दिन में आते छो जी भैया, इसे किहिस हे, वो साले अभी तक ओकर दर्शन नहीं है। ये काली पूजा चालू होने वाला है, नवरात्रि लगने वाला है, कब पोतही वो साले मंदिर ला, वो तीरथ लाबे साले मुंह करा। वो सुरका मुरका आलिया कालिया मन ला घलोक बलाबे तो साले मन ला छोटे छोटे काम बताना है। ठीक है ना भैया, अभी मैं तुरंत आता हूँ और ताले थप को तीरथ लाता हूँ। हाँ जा, जा, जल्दी जा। ए देदा भैया, ते बोलेत नहीं, तन थप ला ताले धर ते तीरथ लात हूँ। बने करेस रे तोतवा। कस रे साले खादा, तोर ऐसी की तैसी, ते का कहे रेस? नवरात्रि के शुरू होए के 2 दिन पहली मंदिर ला पोत दूं भैया, ऐसे कहे रेस। अउ कहाँ मुड़ा गे रे साले, तोर दर्शने दुर्लभ है। ए, टेंशन झन ले भैया, ते मोर नाम ला नहीं जानस का गा? मोर नाम है खादा। हाँ, अउ ये पोतथे त मोर तुतवाथे दादा। ते हा चुप न बे साले तोतवा। ए दरी ना गा भैया, ते बिल्कुल टेंशन मत ले गा। साले ऐसे पोतूं, ऐसे पोतूं, ऐसे पोतूं कि आदमी समझ में नहीं आई कि मंदिर है कि का है तेला। साले खादा, वहू दरी तो इसने कहे रेस, अउ साले पूरा कबरा कबरा पोते रहे। अरे यार, ओ दरी पोते बर बरसे कहाँ रही साले ला? बाहरी में पोते रहे तो कैसे रही जी? त ए दरी का अपन बाबू के चुंदी ल खन के बरस बनास रे सारा, ते मैं ऐसे पोतूं, वैसे पोतूं करत हस। अरे नहीं यार, ऐसे बात नहीं है पगला। वो का है ना, वो दरी पर्याप्त साधन नहीं रही, तेकर सेती साले अबरा कबरा हो गए। ए दरी पूरा पर्याप्त साधन है हमर कर लंडा। सुन बे साले खादा, कहूँ 2 दिन के अंदर ते मंदिर ला नहीं पोतेस ना, तोर आधन साधन ला मैं निकालहूँ। अरे फिकर not भैया, ए बार तो मैं एकदम झकास पोतहूँ। हाँ, त ते यहू जान ले रे साले, कहूँ ओ दरी कस अबरा कबरा होइस, तो साले तो मैं चप्पले चप्पल बिकट सोटहूँ। चल तो जाए, मैं खड़े खड़े ते टाइम पास झन कर, जा अपन डब्बा सब्बल धर के अउ पोताई सोताई चालू कर। हाँ ठीक है गा भैया। सुन बे कलवा, तेती आ तो। हाँ बता गा भैया। हाँ, त ते सुन, ए दरी ना ते अंडाल पंडाल झन लगाबे। ए दरी ना बढ़िया गमला में बढ़िया सुंदर सुंदर खुशबू वाला फूल लगाबे, बढ़िया महर महर करना चाहिए मंदिर ह, समझ गेस? हाँ भैया, समझ गेंव गा, समझ गेंव। ते का समझेस रे साले, बता तो। अरे यही ना गा भैया, ए दरी अंडाल पंडाल नहीं लगाना है, मंदिर के चारों मुड़ा महके वाले फूल लगाना है। हत रे तोर दांव ल धरो, अबे महके वाला नहीं रे, बढ़िया खुशबू वाला फूल लगाना है। त महूँ छा तो इसने केहेंव का गा? हत रे सारा घोंचू साले गधा के दमान, तो समझाना मूर्खता है, चलो घुस बे ओती। हाँ, तो तोला वो दिन मैं का कहे रहेंव, 2 किलो गहूं लाबे, पिहरी बनाना है कि कहाँ है बे गहूं? अरे लाए रहेंव भैया, लाए रहेंव गा, वो 2 किलो नहीं, वो 4-5 किलो लाए रहेंव। वो साले एक कन परछी में रख के नहाय ल का गे हों, एक ठो गोल्लर आइस नहीं, त सब्बो गहूं सफा चट कर दिस गा। हत रे सारा, ते उही दरी का नहीं बतास, अभी बतातेस खट रिस कहिके, अब कैसे करबो? हमर पंजाब में बहुत गहूं होयासी भैया, मैं पंजाब जाके लायासी का भैया एक आध किलो? तोर दांव ल धरो सारा सरदार, तोर पंजाब के आवत जावत ले नवरात्रि ह सिरा जही, अउ का पंजाब जाबे का 1 किलो 2 किलो धर के आबे तोर ऐसी के तैसी। अरे भैया तहूँ एकदमे भोगवत सी हस गा। अरे पंजाब हमर दुकान के नाम है गा, इंचे हावे। त ओइसने नहीं कहास रे सारा सरदार, पंजाब हमर दुकान के नाम है, उहिंचे ले 1-2 किलो ला दो गा भैया, इसे कहिके। जा झटकुन जाबे। हाँ, अउ सुन बे साले तोतवा, तोर का काम है? ये तोरन ओरन दुनियादारी सब लगाए काम तोर। अउ पूजा बर केरा पत्ता घलो लाना है तोला। मोला तेरा पत्ता लाना है तो भैया। अबे साले तोतवा, 13 ठन ला हमन का करबो रे? चार ठन लाबे, चारों कोना म गड़ाबो भाई। तो दांव ल धरो भैया, अदो मैं 13 ठो पत्ता थोड़ी लाहूं तें दो, सात ठो लाहूं दो, 13 पत्ता, सात ठो। अगो भैया, तहूं का आंय बांय सुनथस, ये साले तोतवा ना केरा पत्ता ला 13 पत्ता कहाथे। हाँ, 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 मैं समझ गया हूँ। अरे तुमन जाओ रे सारा बेटा हो, अपन काम ला करो। अउ जावत जावत नहीं, वो बइगा पंडा जो बइठे नहीं ते बुला के आहू तो। हाँ, ठीक हे का भैया, हो। तोतवा, ए दरी तोर बाबू हा घी के जोत जलाबो कहत रहिस हे, नाम ला लिख दूं का रे? तहूं दा भैया, तहां उतर तत्तर में पड़े दा, वो हा तेल हा थिरा देही तिथे, धन में तोइला दलत रहिथे, तेला दिया में रथवा दलाथे, भगवान तरा, तेहा धीत दिया दलाही दा। मतलब एकाध हजार कंजूस मन मरे होही त तोर बाबू ह पैदा होही, कइसे रे तोतवा? एतात हजार नहीं दा भैया, कम से कम एतात करोड़ कंजूस मन मरे होही ने, तब हमर बाबू पैदा होय निपोते ह। ए त जाओ रे ददा हो, अपन अपन काम ला करो, मोला सेवा वाले मन ला घलोक चेताना हे साले ला। ठीक हे का भैया? कइसे भैया, का कहना हे का मोर सजावट के बारे में? जोरदार सजाओं नहीं? अरे वाह, जोरदार रे। ए दरी न खादा, ते एकदमे जोरदार सजास मंदिर ला। मोर तो देख के ना दिल बाग बाग होगे साले, एकदम खुशी के मारे मोर ठिकाना नहीं हे। ए दरी नवरात्रि खतम होय नहीं, तहन तोला एक बोरा ना घोला नारियल दूं, लेग जबे। तहूं कइसे गोठियाथस गा भैया? मोर रोजी रोटी मत देबे साले ला, लेकिन सामान वामान लगाओं, लाओं, तेकर पैसा ला दे देबे भैया कम से कम। कइसे करथस? ए, देबो रे भैया, काबर नहीं देबो गा? काकरो रोजी रोटी ल थोड़ी ना मार देबो गा। अब एक काम अउ कर देतेस खादा, तोर चीन पहचान में नहीं, कोनो सेवा भजन वाले होही नहीं, त एक कन बुला देते कहत रहेंव। अरे ते ओकर चिंता झन कर भैया, मोर कर हे साले चीन पहचान में एक झन गवैया, मस्त सेवा भजन गाथे गा, ओकर जोरदार गाना गाथे मन। हाँ, त ते सुन ले रहा, कहूँ आंय बांय गाना गइस, कोई देवता चढ़े, वो नरियरेच में फेंक के मारही, नहीं त बाना वाना में गोभी दिही। अब ओला ओ मन समझे रे भैया, अब हम का कर सकथन गा, हम जो गाना सुने हन, तेला बता दे रे भाई। त भैया, महूं तोरन थोरन लदाहूं दादा, मोरो तोरन ते बारे में तो तू तो तारीफे नहीं करे। वाह, क्या जोरदार तोरन लगास रे तोतवा, साले दिखते नहीं हे तोरन कति लगास ते। दादा ऊपर होथे ता भैया, अरे मैं बाना वाना ना थेंत मत दे, इते तेते थोड़ा ऊपर में बांध दे हों दा। अरे ऊपर डहर टंगा के का होगे रे तोतवा, तभो बने दिखत हे। ते हे नहीं, नवरात्रि सिराही नहीं, त नरियर के सब्बो बूच ला ले जाबे, साले हम रगड़ रगड़ के नहाबे। अदो भैया, तहूं अदो, हम ताले दू तरपई त मिल देती त आधा लदा रहे, तहूं आधा ल ते निराता म बदल दे दो। अरे देबो न बे साले तोतवा, देबो, तू ही बस ला थोड़ी ना देबो, जोन जोन कमाथे सब झन ला देबो। एक बार नवरात्रि ला सिरान दे, सबो झन ला देबो भाई। अउ साले काम होइच नहीं रहे, तुमन हाय पैसा, हाय पैसा करत रहिथो। जात भाई, वो जोत जली ते कक्ष ल बढ़िया साफ सफाई करके रखो। हाँ, ये दे, ते पैसा देबो तिथत ना भैया, त एकदम बने लगथे दा। दाथन, दाथन, हमन साफ सफाई ते रखबो तमरा ला। लेन त बाबू, तुहर सेवा भजन ला चालू करो जी। एकर रहन गा महाराज, हमर तो गवैया साले अभी तक ले आएच नहीं हे। अरे, ओ मंगैया टूरा घलो बने गाथे का जी, बुला लेवव ना। ओ नहीं आए तुहर गवैया, तब तक एकाध भजन हो जाई साले ला। इसका सुनने का गाना। आप मन एकदम सिरतोन कहत हो महाराज, ओ मंगैया नहीं, दुकालू आदो असन गाथे एकदम। जावत रे, ओ मंगैया ल एकाध झन बुला के आहू। ते दो महाराज, ओ थाले मंदैया ल नहीं, मैं बुलात हों। ए दो महाराज, मंदैया ल बुलात हों। हाँ, हाँ, बने करेस रे बेटा। ले बैठ रे तोतवा, ते बैठ। ले ना जी संगवारी, एकाध ठो भजन वजन सुनाबे जी, तोला तो दुकालू यादव असन गाथे किथे। हाँ महाराज, सुना दूं महाराज। त ये थारी ल तें धर के काबर आ जी? अरे कुछु कहीं खाए पिए के मिल जाही इसे कि का हो महाराज? हाँ, देबो, देबो। ले गा ना एकाध ठन भजन वजन गा ना तहान देबो। अरे थुरू तर दो, थारी नीचे म रख दे, उतालू तर। सिस्टम पाड़ देंगे। माँ, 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 मैं तेरा बेटा हूँ माँ। मैं जो भी मांग झांग के आता हूँ माँ, मेरी डौकी झटक के खा जाती है माँ। माँ, मैं तेरा बेटा हूँ माँ। कितने दर्द सहे हैं, फिर भी कुछ ना कहे हैं माँ, मैं तेरा बेटा हूँ माँ। कभू सूखा रोटी है तो कभी चटनी बासी है माँ, माँ। वो उसर पुसर के खाती है और मैं रो रो के बर्तन धोता हूँ माँ, माँ, मैं तेरा बेटा हूँ माँ। वो रोज रोज मुझे झाड़ू से मारती है और मैं कांय कांय चिल्लाता हूँ माँ, मैं तेरा बेटा हूँ माँ। रोज तमाशा होथे हमर घर दाई वो, आँखी ले आंसू बरसे कलपथे मन मोर। आँखी ले आंसू बरसे कलपथे मन मोर, आँखी ले आंसू बरसे कलपथे मन मोर। रोज तमाशा होथे दाई मोर घर वो, रोज तमाशा होथे दाई घर मोर वो। अब्बड़ थरथरा बेटा तोर दाना ला, ताले तुन तुन ते रोवाती धलो आदे। मोर भारी मुड़ी पिरा गे भैया, तोर गाना सुन सुन के गा। मोर तो साले नाक डहर ले आंसू निकल गे गा। भारी कलप कलप के गाय भैया तो हुआ, साले सबो झन ला रोवा डरेस। लाव रे भैया, जल्दी भात साग दो। आज तो साले महूं ना दू परोसना उपराहा खाहूं। ले रे बाबू हो, तोर जस वस भजन वजन ल इही मेर विराम देवा अउ सब झन ला अपन अपन घर जावन देवा। बोलो शीतला माता की।